प्रणाम जय जगन्नाथ मो मातृभाषा चैनल को आपण मानक हार्दिक भाव स्वागत। तो आज आम प्राबंधिक चित्तरंजन दासक रचित प्रबंध विवेकानंद एक गुहा मुक्तिर प्रयास संपर्क में संक्षिप्त प्रश्नोत्तर आलोचना करिबा, जहाँकि आमर +3 6th सेमिस्टर त्रयोदश पत्र चतुर्थ एकक रही। तो जो मैंने आपण मानक चैनल मो मातृभाषा को सब्सक्राइब करना प्रथम करी यही चैनल को आसुछंती तो गोटे सब्सक्राइब कर दियंतु एवं पाखरे थिबा बेल आइकन ने ऑल ऑप्शन ने सिलेक्ट कर दियंतु, जहा फଳରେ मो वीडियो सर्वप्रथम आपणक पाखरे पहुँची परिबो। तो चलंतु देखिबा। फर्स्ट क्वेश्चन हेउछि चित्तरंजन दासंक उपरे संक्षेप रे लेख। मनुष्य चित्तरंजन दास एकाधारे जड़े प्राबंधिक गवेषक अनुवादक भ्रमण कहानीकार भावरे बेस प्रतिष्ठित। से 1923 रे जन्मग्रहण करथिले। तांको लिखित पुस्तक जीवन विद्यालय, शिला और शालग्राम, एकलव्य कहानी और अन्यान्य प्रबंध, जातिरे मो जवन, संस्कृति ओडिशा इत्यादि। 2011 मसीहारे एही महानेसी इहलीला संवरण करथिले। तो परवर्ती प्रश्न हेउछि विश्वास रे किए मिली थांती, तर्क रे किए दूरेई जाई थांती। विश्वास रे हरि मिली थांती एवं तर्क रे से दूरेई जाई थांती। विश्वास भितरु काहाकू अलगा करी रखिले तर्क दरकार हुए। विश्वास भितरु भय और मिथ्या को दूरेई रखिले तर्क दरकार हुए। परवर्ती प्रश्न हेउछि धर्मस्य तत्त्वं निहितं गृहायां, एहार अर्थ कौन? धर्मर तत्त्व गुहा भितरे ही निहित होई रहिछि। परवर्ती प्रश्न हेउछि मनुष्य को क्यों कर्म भोगिबाकू पड़े? मनुष्य पूर्व जन्म रे जहा करिथाए सेही कर्म ही भोगिबाकू पड़िथाए। मोक्षर अर्थ कौन? मोक्षर अर्थ जीवनर मुक्त, जीवन सकल दुख और दहनर मुक्त, मरण रे जीवनर अवसान हुए, जीवन सकल दुख और दहनर मुक्ति पाए, मरण रे जीवनर अवसान परे मोक्ष स्वर्गवास को बुझाए। परवर्ती प्रश्न हेउछि जिज्ञासा प्रसंग रे लेखक कौन कहिछंती? जिज्ञासा प्रसंग रे लेखक कहिछंती जिज्ञासार मार्ग विलोप नुहे, सकल प्रकार प्रवर्तन और परिवर्तन लगी एहा हेउछि एक सुस्थ मार्ग। विश्वासकृत जीवंत और प्राणमय करी रखिबाकू हेले ताहा सहित सतत जिज्ञासार सदाचरण रहिथिबा दरकार। जिज्ञासारु सबु धर्म और दर्शन आरंभ होला परी नूतन जिज्ञासारु ही नूतन धर्म और नूतन दर्शन आरंभ होइथाए। विवेकानंदक मतरे मोक्षर अर्थ कौन? विवेकानंदक मतरे सकल प्रकार पासर प्रमादरु मुक्त हुई मनुष्य लागी जीवन समर्पण करिबा ही मोक्ष। परवर्ती प्रश्न हेउछि मनुष काहेकि काठ और पत्थर होई बसे? गोटे निर्मम कर्मवादर निर्देश को जीवनर चरम धर्म बोली मानि नेई निर्मम होई बसिले अपर प्रति तथा आपणा प्रति केवल एक उदासीनता ही सार हुए। एहा द्वारा मनुष्य तार शक्ति हराई बसे। एही असक्तता हेतु से आपणार व्यक्तिगत और सामाजिक जीवन रे अनेक अन्याय और अव्यवस्था को मध्य प्रश्रय दिए और सेथिलागी आदौ आहत अनुभव करे नाही। काठ बा पत्थरर सहनशीलता परी से निजे मध्य केवल काठ होई बसिथाए। परवर्ती प्रश्न हेउछि विवेकानंद काहांकर प्रतीक? विवेकानंद जिज्ञासार प्रतीक। प्राबंधिक चित्तरंजन
କାହାର ଧର୍ମୀୟ ଦୃଷ୍ଟିକୋଣକୁ ପସନ୍ଦ କରିଛନ୍ତି? ପ୍ରାବନ୍ଧିକ ଚିତ୍ତରଞ୍ଜନ ଦାସ ବିବେକାନନ୍ଦଙ୍କ ଧର୍ମୀୟ ଦୃଷ୍ଟିକୋଣକୁ ପସନ୍ଦ କରିଛନ୍ତି କାରଣ ଯୁଗ ଯୁଗର ଅନ୍ଧବିଶ୍ୱାସକୁ ଭାଙ୍ଗି ସେ ଆମର ଧର୍ମୀୟ ଜୀବନକୁ ନୂତନ ଶକ୍ତି ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି, ବିବେକାନନ୍ଦ ମୋକ୍ଷ ସମ୍ପର୍କରେ କ'ଣ କହିଥିଲେ? ବିବେକାନନ୍ଦ ମୋକ୍ଷ ସମ୍ପର୍କରେ କହିଥିଲେ, ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସଂସାରରେ ଦୁଃଖ ରହିଛି, କ୍ଷୁଧା ଓ ବ୍ୟାଧିର ମନୁଷ୍ୟକୃତ ନାନା କଷଣରେ ସହସ୍ର ସହସ୍ର ମଣିଷଙ୍କ ଜୀବନ ପଥେ ବାରିତ ହୋଇ ରହିଛି, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହିଁ ସଂସାରରେ ମୁଁ ବାରମ୍ବାର ମଣିଷ ହୋଇ ଜନ୍ମ ନେବାକୁ ଚାହେଁ। ଗୌତମ ବୁଦ୍ଧ କାହିଁକି ସ୍ୱର୍ଗକୁ ଯାଇ ନଥିଲେ? ଗୌତମ ବୁଦ୍ଧ ବୋଧିପ୍ରାପ୍ତ ହେବା ପରେ ସ୍ୱର୍ଗରୁ ରଥ ଆସି ତାଙ୍କୁ ସ୍ୱର୍ଗକୁ ଲୋଭ ଦେଖାଇଥିଲେ। ସେ ସଂସାର ରହି ସଧର୍ମର ପ୍ରଚାର କରିବାକୁ ଆପଣାର ଧର୍ମ ବୋଲି ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। ତେଣୁ ସେ ସ୍ୱର୍ଗର ପ୍ରଲୋଭନକୁ ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କରିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି, ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦଙ୍କ ପରେ କେଉଁମାନେ ଭାରତୀୟ ଧର୍ମଧାରା ପ୍ରତିଷ୍ଠା କରିଥିଲେ? ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦଙ୍କ ପରେ ରବୀନ୍ଦ୍ରନାଥ, ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ, ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ହିଁ ଭାରତୀୟ ଧର୍ମଧାରାକୁ ଆଗେଇ ନେଇଥିଲେ। କେଉଁମାନେ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ସଂସ୍କୃତିର ସଂସ୍ପର୍ଶରେ ଆସିଛନ୍ତି? ଶ୍ରୀ ରମଣ ମହର୍ଷି ଓ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ କୃଷ୍ଣମୂର୍ତ୍ତି ପାଶ୍ଚାତ୍ୟ ସଂସ୍କୃତି ସଂସ୍ପର୍ଶରେ ଆସିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି, କିଏ ଭାରତୀୟ ବିଦ୍ୟା ଆକାଶରେ ଅମର ହୋଇ ରହିଛନ୍ତି? ଶ୍ରୀ ଆନନ୍ଦ କୁମାର ସ୍ୱାମୀ ଓ ଶ୍ରୀ ରାଧାକୃଷ୍ଣ ଭାରତୀୟ ବିଦ୍ୟାର ଇତିହାସରେ ଅମର ହୋଇ ରହିଛନ୍ତି। ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦ କାହାର ସନ୍ଦେଶ ବାହକ ରୂପେ ନୂତନ ଶକ୍ତି ଆଣି ଦେଇଥିଲେ? ରାମକୃଷ୍ଣ ପରମହଂସ ଆପଣାର ଧର୍ମ ଦୃଷ୍ଟିରେ ଯେଉଁ ନୂତନ ମାନବିକ ଜିଜ୍ଞାସାର ସୂତ୍ରପାତ କରିଥିଲେ, ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦ ତାହାରି ବାହକ ରୂପରେ ନୂତନ ଶକ୍ତି ଆଣି ଦେଇଥିଲେ। ତ ଏହା ଥିଲା ଆଜିର ବିବେକାନନ୍ଦ ଏକ ଗୁହାମୁକ୍ତିର ପ୍ରୟାସ ସମ୍ପର୍କରେ ସଂକ୍ଷିପ୍ତ ପ୍ରଶ୍ନୋତ୍ତର ଆଲୋଚନା। ଆଶା କରୁଛି ଏହା ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଉପାଦେୟ ହେବ। ତ ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍ କରିବାକୁ ଆଦୌ ଭୁଲିବେନି ଏବଂ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ସେୟାର କରିଦେବେ, ଯାହାଫଳରେ ସେମାନେ ମଧ୍ୟ ଉପକୃତ ହୋଇପାରିବେ। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆମେ ଏହାର ଦୀର୍ଘ ପ୍ରଶ୍ନୋତ୍ତର ଆଲୋଚନା କରିବା। ତ ରହୁଛି, ସମସ୍ତେ ଭଲରେ ରୁହନ୍ତୁ, ଖୁସିରେ ରୁହନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।